इतना फुर्तीलापन कैसे? त कैसे वो भाजी पालक खवैया, दार भात के। छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। मैं कहत हूँ, एक पेड़ माँ के नाम अउ छत्तीसगढ़ के पूरा पेड़ ह अडानी के नाम। जेन समय ए पेड़ ला काटे के शुरुआत कोन करिस हे? हमर कका करिस हे। जी। आज उही भाई मन बोलत हे कि अडानी ला देत हे, पेड़ ला काटे के, अंबानी ला देत हे। मैं वो भाई मन से पूछना चाहत हूँ, जब ये काम ला, पेड़ ला कटवाए के जिम्मेदारी तुमन अडानी ला दे हो, कोयला ला त अडानी ला दे हो, खनिज संपदा ला त अडानी ला दे हो, तो आज ये मन ह कोन मुंह से कहत हे कि ये ह भाजपा भर ह, ये अडानी ला दे हे कि एकर शुरुआत तो कांग्रेसिया मन करे हे ना। अभी ओपी चौधरी लगाइस हे पेड़, अभी बृजमोहन अग्रवाल लगाइस हे, जतका झन मंत्री मन पेड़ लगाइस हे, पेड़ ला देख ले, ऐसे ऐसे हो गे, पूरा सुखा गे हे। तो भाई, जे बने हरियर पेड़ ते मन काटहू जी, अउ तुमन नान नान पेड़ लगावत हव, अउ जाके देख लेवव, नया रायपुर में लगाए हे पेड़ मन ला, ओकर सिर्फ बोर्डे बस लगाए हे, ओपी चौधरी के नाम दिखही, बृजमोहन अग्रवाल के नाम दिखही, अउ जतका झन मंत्री विधायक हे, मुख्यमंत्री, ओकर सिर्फ ना वो तख्ती बस दिखत हे, पेड़ ह गायब हो गे हे। फोकट के चावल, फोकट के चावल, अब 1000 गिन, अब खुल गे बेटा दारू भट्टी, जा सीसी बिन। एक तरीका हरे, लेकिन छत्तीसगढ़िया आदमी बेवकूफ आदमी नहीं है, वो सब समझत हे कि हमर पेड़ ला काट के नान नान रुख ला लगावत हे। ये दे पौधा मन ला, वो मरत हे, कई ठो। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हमन देखत आवत हन, जेन एहे मन ह, खेल मन ह नंदावत रहिस, आज अभी हमर समय में ये खेल मन ह निकल के सामने आवत हे। हमर छत्तीसगढ़ के हर कोना कोना में आप मन देख सकत हो, बहिनी मन ह कैसे मनोरंजन हरेली ला बनावत हे, साथे साथ में अपन खेल ला, खो हे, कबड्डी हे, बहुत सारा ऐसे खेल हे जेला अपन ढंग से खेलत हे। अउ आज यहाँ के जो पार्षद हे, तिकर मन ले बात करथन, हरेली ला लेके ओमन का कही, ऐसन ऐसन कार्यक्रम ला लेके जेन मन नंदावत जाथे, तेला लेके का कही, जानथन। जोहार भैया। जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हरेली ला लेके का कहू भैया? देख, हरेली हमर संस्कृति के सबसे पहली तिहार, जेन ला हमर जम्मो किसान भाई मन के अगर सबसे पहली के तिहार हे तो हरेली हे। जेन किसान के दिन हमन ह, किसान भाई मन ह अपन जो भी कृषि यंत्र संबंधित जो भी औजार रथे, हंसिया टंगिया से लेके कुदारी, रापा, नांगर, बखर, कि जब वो सब चीज ला हम ह ना वही दिन धोथन अउ संभाल के रखथन, ताकि ये साल भर अउ सुरक्षित रह सके। आप ला लगत हे कि आपके शासन में, भाजपा के शासन में किसान मन खुश हे? किसान मन तो खुश हवे। आप ला पता है, जब भारतीय जनता पार्टी की जब सरकार बनिस हे, तो जोन भी वादा करे रहिस हे, लगभग ओमा से कम से कम 50% से ज्यादा वादा पूरा हो चुके हैं। जेन हिसाब से लगातार अभी पेड़ ह कटाई होवत हे, जेन सबसे बड़े मुद्दा हे किसान मन के, चाहे मजदूर मन के, जी। सबसे बड़े जीविका हरे, वो ह बस्तर क्षेत्र के सबसे बड़े जीविका हरे, जेन लगातार कटाई होत हे, तेला लेके का कहू? कटाई होत हे, एकर साथ साथ आप ला भी मालूम है, प्रधानमंत्री महोदय जी ह एक योजना लागू करे हे, एक पेड़ माँ के नाम। ये संपूर्ण जतना भी भारत देश के नागरिक हे, ओकर से अपील करे हे कि कम से कम जतना भी जनसंख्या के लोग हे, वो कम से कम एक पेड़ अपन माँ के नाम से जरूर लगाए, ओकर सेवा करे, ओकर जतन करे अउ ओला संभाल के रखे। ये हमर शासन की योजना है। जहाँ भैया लगातार उतना पेड़ ह कटत हे, तहाँ एक पेड़ माँ के नाम कहत हो आप, जेन वो एक पौधा हरे, अउ बड़े-बड़े जो वृक्ष कटत हे, वो तो सालों साल पुराना वृक्ष हे, अउ अभी के जोन पौधा हे, तेमे आज आप ला मालूम होही, अतिक जनसंख्या हमर भारत देश के हे, तो सब आदमी ले जब एक पेड़ अपन माँ के नाम से लगाए के जब आह्वान होत हे, अउ प्राय प्राय आप भी देखत हो मीडिया के माध्यम से, चैनल के माध्यम से, हम सब आदमी ह अपन कर्तव्य निभाते हुए कम से कम एक पेड़ माँ के नाम लगाए के शुरुआत करे हन। तो आप ला जतना हमर देश की जनसंख्या है, उतना पेड़ जब लगही अउ सुरक्षित रही, ये हमन दृढ़ संकल्प है। जब से भाजपा के सरकार आए हे, नशा के प्रवृत्ति बढ़ गए हे। शासन के का हे, आदेश हो गए, डोकरी डोकरा ल तीरथ भेजो, डोकरी डोकरा ल तीरथ भेजो, जवान छोकरा ल दारू भट्ठी, संडे हो या मंडे, रोज मनाओ छट्ठी। महतारी मन के वंदन करव, महतारी मन के वंदन करव, पुरुष मन के अभिनंदन। लइका सियान नशा म डूबे हे, सरकार लगा हे चंदन। जनता म मचे हाहाकार हे, अरे जनता म मचे हाहाकार हे, शराब भट्ठी करत बहिष्कार हे, सरकार घलो लाचार हे, नशा के शिकार हे, आधा आबादी तो गोवा म बीमार हे। जनता सरकार के करत निंदा हे, अरे जनता सरकार के करत निंदा हे, विष्णु देव साय शर्मिंदा हे। धोखा मत रहना बाबू, टाइगर अभी जिंदा हे। धोखा मत रहना बाबू, टाइगर अभी जिंदा हे। छत्तीसगढ़ में का होथे अभी, अभी जइसे प्रधानमंत्री जी किहिस हे, एक पेड़ जो है माँ के नाम। अरे भाई, जतका झन हजारों लाखों पेड़ जब कटत हे, अउ पेड़ ह का हे, सियान हो गे हे, एकदम यौवन अवस्था में हे, अउ पेड़ ल ते काटत हस, अउ ते हा, अउ एक तो, का बोलथे, सब ला बोलत हस, सब स्कूल में एक एक ठो पेड़ लगाना है माँ के नाम। मैं कहत हूँ, एक पेड़ माँ के नाम, अउ छत्तीसगढ़ के पूरा पेड़ ह अडानी के नाम। तो ये कहाँ के दोहरा नीति है भाई? हमन ला सांस लेना है। आप देखो, कोरोना काल में सबसे ज्यादा अगर कोई जरूरत पड़ी, ऑक्सीजन की जरूरत पड़िस हे। ऑक्सीजन से कतका झन आदमी मरे हे। हमर पास प्राकृतिक रूप से जो ऑक्सीजन हमला मिलथे, हम ओला काटत जाथन। हम तो कहत हन, बीजेपी सरकार रहे चाहे कांग्रेस सरकार रहे, सबसे पहले वो मन ला सोचना चाहिए छत्तीसगढ़िया मन के बारे में। अउ जेन आदमी छत्तीसगढ़िया मन के बारे में नहीं सोचही, सरकार आही जाही, ओमे कोई ये नहीं है। छत्तीसगढ़िया मन सब समझत हे वो चीज ला। भाई, हम अपन जंगल में हमन काटबो, तो हमन कहाँ रहिबो? आज देखो, आज रायपुर के अंदर 50 डिग्री तापमान रहिथे। अब 50 डिग्री तापमान रहे के कारण का है? हम बस्तर जाथन, सरगुजा जाथन, वहाँ तापमान रहिथे 32 डिग्री। अब सरगुजा बस्तर के अगर पेड़ ला काटही, वृक्ष ला काटही, तो वहाँ के तापमान 50 जाही। तो एला समझे के जरूरत है हमला, हमर विकास तो होना चाहिए, लेकिन ऐसे विकास मत करे जेकर से मानव जाति के विनाश होवय। ये विनाश के लक्षण है। आप देखा तो जगह जगह, जैसे पहली वर्षा होवय, वर्षा होवय तो सब वो एक जैसे सब जगह बारिश होवय। अब का होथे, खंड वर्षा। ओकर कारण है पेड़ मन ला हमन सुरक्षित नहीं कर सकत हन, और जतका बड़े बड़े पेड़ है ओला हमन काटत जात हन, और ये विनाश जो है वो चालू हो गए है। तो मैं तो भाई कहा तो सरकार ला, विष्णुदेव साय सरकार ला, ओमन के ट्रिपल इंजन के सरकार है। अरे भाई, अब एक ठो बात ला आप मन ला बताहूँ, इंजन अगर कुछ फेल रहिथे तभी इंजन लगाथे। ट्रिपल इंजन मतलब दू ठो इंजन फेल हो गए है, फिर एक ठो इंजन लगा दे है। तो ये जो सरकार के जो इंजन जो है चलाए के तरीका है ना, सब फेल हो गए है। अगर तोर में ताकत रहितिस तो एक ही इंजन में चलतिस, काबर तीन इंजन लगाए जरूरत है? तो ट्रिपल इंजन सरकार, जहाँ इंजन फेल होथे, देखे होबे रेलगाड़ी में कोई इंजन फेल होथे तो तीरे बर ओला खींचे बर इंजन लगाए जाथे, पाछू धक्का दे बर। अगर इंजन सही रहितिस तो इंजन लगाए जरूरत नहीं पड़त। तो ट्रिपल इंजन के सरकार पूरी तरीका से फेल है। और यहाँ जो अडानी मन ला पेड़ काटे के देवत हे, काबर कि ओमन ला का करना है, ओमन तो बाहिर प्रदेश के। अगर छत्तीसगढ़ में कोई पर्यावरण से कोई संबंधित कोई होथे, कम वर्षा होथे, अति वर्षा होही, तो ओकर भुगतना ल कोन भुगतही? हमन छत्तीसगढ़िया मन ह। बाहिर के आदमी मन जो हमर छत्तीसगढ़ के बाहर है, ओमन ला का मतलब है छत्तीसगढ़ से? भाई, पेड़ ला काटही, कोयला बनाही, खदान खोदही, लेकिन यहाँ सबसे बड़े दुख के बात है कि छत्तीसगढ़िया मन ला एकर से प्रभाव पड़ही, और जेन आदमी छत्तीसगढ़िया मन के बारे में नहीं सोचही, वो सरकार आदमी नहीं टिक सके। कहीं ना कहीं सरकार ह जहाँ पूरा पेड़ ला काटत हे, वहाँ एक पेड़ माँ के नाम लगा के ढके के काम करत हे। तो मैं तो बतात हूँ ना, आप जाओ ना, अभी ओपी चौधरी लगाइस हे पेड़, अभी बृजमोहन अग्रवाल लगाइस हे, जतका झन मंत्री मन पेड़ लगाइस हे, पेड़ ला देख ले, ऐसे ऐसे हो गए, पूरा सुखा गए हे। तो भाई, जे बने हरियर पेड़ ते मन काटहू जी, अउ तुमन नान नान पेड़ लगावत हव, अउ जाके देख लेवव, नया रायपुर में लगाए हे पेड़ मन ला, ओकर सिर्फ बोर्डे बस लगाए हे, ओपी चौधरी के नाम दिखही, बृजमोहन अग्रवाल के नाम दिखही, अउ जतका झन मंत्री, विधायक हे, मुख्यमंत्री, ओकर सिर्फ ना वो तख्ती बस दिखत हे, पेड़ गायब हो गए हे। तो ये जो है, ये ढकोसला करना बंद करे, विष्णु सरकार बंद करे। अउ ये हमन ऐसे तो बेवकूफ तो नहीं हन गा, छत्तीसगढ़िया मन ला बेवकूफ समझ के रखे हे कि छत्तीसगढ़िया मन ला कुछ नॉलेज नहीं है। अरे भाई, हमन ला पता है, हमर माँ के हम सेवा पहली कर लेबो, एक पेड़ माँ के नाम लगाबो, काबर नहीं लगाबो, 10 ठो लगाए हैं। आज हमर छत्तीसगढ़ में जतका पेड़ लगे, कोन लगाए ओला? छत्तीसगढ़िया मन तो लगाए हे ना, कि बाहिर के आदमी परदेसिया मन आके लगाए हे। तो ऐसे ढकोसला करे बंद करे कि एक पेड़ माँ के नाम करके आदमी इमोशनल करके ओमन के तरीका हरे, लेकिन छत्तीसगढ़िया आदमी बेवकूफ आदमी नहीं है, वो सब समझत हे कि हमर पेड़ ला काट के नान नान रुख ला लगावत हे। ये दे पौधा मन ला, वो मरत हे, कई ठो। साल भर में कोन जनी नजर आही कि नहीं? नहीं, साल भर में नहीं, अभी ते जा ना, अभी जा, जहाँ जहाँ मंत्री मन लगा हे, एक ठो कंपाउंड में लगा हे, वो जगह जाके देख, एक सबो सड़ चरचर ले मर गए हे। तो साल भर के कहाँ बात दीदी, साल भर नहीं, 5 दिन ही टिके। तो ऐसन ढकोसला काम मत करे। और जो हरियर हमर छत्तीसगढ़ है, हमन कहिथन ना पहली हरियर छत्तीसगढ़, हरेली काबर मनाथे बता ते मोला। ये है कहीं ना कहीं हमर छत्तीसगढ़ जुड़े है। हरेली तिहार तो दूसरा प्रदेश में नहीं मनावे। हरेली मतलब जो हरियर छत्तीसगढ़ रहिस हे, जेकर खनिज संपदा रहिस हे, जे छत्तीसगढ़ के 70%, 80% जगह जो जंगल रहिस हे, ते जंगल रहिस तभी ओला हरियर छत्तीसगढ़ कहाय। अब हरियर छत्तीसगढ़ नहीं रह गे, अब ओला काट के ना वो अडानी छत्तीसगढ़ करत ओला पूरा। मतलब पहली मालूम है, जेन समय ए पेड़ काटे के शुरुआत कोन करिस हे? हमर कका करिस हे। जी। आज उही भाई मन बोलत हे कि अडानी ला देत हे पेड़ ला काटे के, अंबानी ला देत हे। मैं वो भाई मन से पूछना चाहत हूँ, जब ये काम ला, पेड़ ला कटवाए के जिम्मेदारी तुमन अडानी ल दे हो, कोयला ला त अडानी ल दे हो, खनिज संपदा ला त अडानी ल दे हो, तो आज ये मन ह कोन मुंह से कहत हे कि ये ह भाजपा भर ह, ये अडानी ल दे हे कि एकर शुरुआत तो कांग्रेसिया मन करे हे ना। हम मन, हमर छत्तीसगढ़िया मन के मेन उद्देश्य हे हमर छत्तीसगढ़ के संपूर्ण संपदा ला सुरक्षित रखना, ये हमर मूल उद्देश्य हे। लेकिन एकर शुरुआत तो हमर कका ह करे हे। बतात हूँ, सरकार ह जेन काम ल पहली एक सरकार ह शुरुआत करे रहिस हे, आज पेड़ कटत हे तो पेड़ ल अपन संरक्षित रखना हे, ये विचारधारा हमर पार्टी के रहिस हे। तभे तो कम से कम एक पेड़ अपन माँ के नाम लगाए के शुरुआत करिस। जंगल कट जाही, पर्यावरण प्रदूषित होही, तो ओकर संतुलन कैसे बनाए जाही? तो कम से कम वहू संतुलन बनाए के लिए आज हमर भाजपा सरकार अउ प्रधानमंत्री सोचिस, कम से कम ये पर्यावरण जो संतुलित होए से बिगड़े रहिस हे, ओला सुरक्षा के लिए एक पेड़ माँ के नाम से लगाए के जो शुरुआत करिस हे, वही नाम से करिस हे। अउ आज ओमन कोन मुंह से कहत हे कि हम मन ह वो अडानी ल दे हन, अंबानी ल दे हन? तो ये ढपोसना ला बंद करे। आज वही नाम से हमर प्रधानमंत्री सोचिस कि कम से कम वो जोन बिगड़े पर्यावरण हे, वो संतुलित बनाए के लिए एक पेड़ एक माँ के नाम से शुरुआत की। भैया, ये एक पेड़ माँ के नाम, ये तो समझ आ गया, लेकिन ये जो जगह जगह दारू भट्ठी खोलत हे, तेन समझ में नहीं आवत। अब मैं ह एक चीज पूछत हूँ, मैं ह, दारू भट्ठी त खोलत हे, लेकिन दारू भट्ठी ल घर घर में पहुंचाए के काम काकर रहिस हे? जेन समय कोरोना काल रहिस हे, जेन समय हमला दवाई के जरूरत रहिस हे, जेन समय हमला खाद्य सामग्री के जरूरत रहिस हे, जेन समय हमला सब्जी के जरूरत रहिस हे, का सरकार ह ये दवाई ल पहुंचाए के जरूरत नहीं, ओला सोचे नहीं हे? का वो ह शराब ल घर घर पहुंचाए के शुरुआत कोन करिस हे? आखिर हमर कका करिस हे। तो एकर शुरुआत कोन करिस हे? भूपेश सरकार करिस ना। होम डिलीवरी घर में कोन करिस हे? भाजपा तो नहीं करे होम डिलीवरी ला, ये तो कका ह करे हे ना होम डिलीवरी ला। ये सरकार जो रहिस ना, पिछला सरकार के बुराई करे, अब अपन आगे त खुद शराब बेचत हे। एकर उद्देश्य हे बंद करो पाठशाला, खोलो मधुशाला, बंद करो पाठशाला, खोलो मधुशाला। बीएड डीएड बेरोजगार घूमत हे, नशा म झूमत हे लाला। फोकट के चावल, फोकट के चावल, अब 1000 गिन, अब खुल गे बेटा दारू भट्टी, जा शीशी बिन। छत्तीसगढ़िया मन ला शिक्षा से वंचित करत हे। छत्तीसगढ़िया मन ला शिक्षा से वंचित करत हे। जनता सरकार से नाराज हे, जनता सरकार से नाराज हे अउ जनता सरकार के करत निंदा हे। सरकार पूरा शर्मिंदा हे। धोखा मत रहना बाबू, टाइगर अभी। धोखा मत रहना बाबू, टाइगर अभी। धन्यवाद। जब तक बनिया मन के राज चलही ना, छत्तीसगढ़िया बढ़े में नहीं दे कारण पूरा बनिया ही राज करा। छत्तीसगढ़ में बनिया ही राज करा। जिस दिन बनिया के रोल खतम ना, उस दिन जान लगे छत्तीसगढ़िया ऊपर बढ़ गए। मैं छत्तीसगढ़ संदेश न्यूज के चैनल के माध्यम से मैं बताना चाहत हूँ कि ये लगातार भाजपा और कांग्रेस दोनों पार्टी हा हसदेव के बात करथे, जंगल कटाई के बात करथे। यहाँ रही बात भूपेश काका के सरकार रहिस हे, तो वहू में जंगल के कटाई होत रहिस हे, और वर्तमान में बीजेपी के सरकार हे, तेकर बावजूद जंगल के कटाई होत हे। एमन ह सिर्फ कांग्रेस आई, भाजपा आई, चोर चोर मौसेरे भाई, एक बार मैं खाहूँ, एक बार मैं खाहूँ, ऐसे टाइप के दोहरा चरित्र चलत एकर मन के। लगातार छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मन के अस्तित्व ल खतम करे के काम दोनों राष्ट्रीय पार्टी करत हे, चाहे कांग्रेस रहे चाहे भाजपा रहे। लगातार छत्तीसगढ़िया मन शोषित होत जात हे। आप मन जाके देख सकथो, कंपनी मन में लगातार छत्तीसगढ़िया मजदूर मन के मौत हो जात हे। हमन खुद जाथन मुआवजा दिलाए बर, यहाँ धरना प्रदर्शन देथन, तब जाके मुआवजा देथे। यहाँ कंपनी के मिली भगत से शासन प्रशासन चलत हे और लगातार एकर मन के चाल और चरित्र समझ आत हे, छत्तीसगढ़िया मन जागत हे। अगर ऐसने चाल और चरित्र एकर मन के समझ आ जाही, तो छत्तीसगढ़िया मन एक दिन जागरूक होही और छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी सरकार बनाही। जोहार छत्तीसगढ़। 18 चालू है। शंख जिहाँ मंदिर मा ढोल मंजीरा झांझ। के बाद अभी कुर्सी दौड़ में जीते हो, कैसे लागत है? फाइनल बचा हुआ है। कैसे लागत है? वो होगा, जो मैच जीते हैं, तो मैदान कैसे लागत? बढ़िया लागत है? फाइनल मैच है। का नाम है? और दोनों हाँ, चल, बढ़िया। पार्वती नाम है। अब कुर्सी दौड़ में एकदम मजा आइसे। हाँ, और दार भात भाजी खवैया है हमन। हाँ। दूसरे नंबर आए हो? हाँ, दूसरा नंबर आए हो। हाँ। हाँ। अभी ये उम्र में भी अतना फुर्तीलापन कैसे? तो कैसे वो भाजी पालक खवैया दार भात के। छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया।